कलेक्टर डॉक्टर सारांश मित्तर ने छत्तीसगढ़ी अंदाज में दी अंतर्राष्ट्रीय श्रमिक दिवस 1 मई को श्रमिकों के सम्मान में कहा कि बोरे बासी खाकर छत्तीसगढ़ के अपने श्रमिक भाइयों और बहनों को सम्मान दें, जो इस सुपरफूड का सेवन कर पूरी ताकत और शक्ति के साथ राज्य के विकास के लिए दिन रात काम करते हैं। आज 1 मई हर मेहनतकश मजदूर अउ किसान मन के श्रम ला सम्मान करके दिन आय। बोरे बासी खा के ये दिन ला हमन सब तिहार के रूप में मनात हन। बासी हमार छत्तीसगढ़िया मन के सबले प्रिय भोजन आय। अथान अउ गोंदली संग खाए ले एकर स्वाद अउ बढ़ जाय। बासी खाए के परंपरा ये हमार छत्तीसगढ़िया में बहुत पुराना हे, पुरखा ले चलत आथे। तेज गर्मी के लहर अभी बिलासपुर सहित पूरे प्रदेश में चलत रहे। रोज बासी खाए ले शरीर हर ठंडा रहे अउ गर्मी ला सहन करने की ताकत बढ़ जाथे। आज शुरुआत हो गए, हमन सब रोज बासी खान, स्वस्थ रहन अउ छत्तीसगढ़ के प्राचीन परंपरा ला निभान अउ आला बढ़ान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।